प्रयत्न एक आदिवासी युवाओं के समूह द्वारा मेटली ब्लॉक के सतकिया चाय बागान में बीते शनिवार को बिरसा जयंती मनाया गया। प्रयत्न पिछले 13 वर्षों से डुवर्स के चाय बागानों में शिक्षा को लेकर काम कर रही है। समाज सेवी श्री जेरोम लाकड़ा इस दिन कार्यक्रम में प्रमुख वक्ता के रूप में उपस्थित थे। आदिवासी सांस्कृतिक नृत्य के साथ समाज की मजबूती के ऊपर विशेष चर्चा हुई। लगभग 300 से ज्यादा लोग इस कार्यक्रम में जुड़े थे। इस दिन विशेष अतिथि के रूप में उपस्थित थे डॉक्टर जयप्रभु लाकड़ा, विकास उरांव, हेमंत कुजूर, पंपा भूमिज, आसान तिर्की और भी सदस्यगण। मोर नाम आशिका और के मैं नागेश्वरी करे को और मैं मैंगलोर यूनिवर्सिटी में पढ़त रहो बीएसडब्ल्यू के लेके। एखन मोर फिलहाल कंप्लीट हो है। तो हम इनका बिरसा जयंती मनाए कर मेन उद्देश्य रहे और सतकिया टी गार्डन में हमिन बिरसा जयंती मना ली और प्रयत्न कर थ्रू से हमिन बिरसा जयंती के एक लगिन शुरू कर ली और यहाँ जैसे एजुकेशन के थ्रू हमिन अवेयरनेस फैला ली और हमकर मेन उद्देश्य रहे कि जमीन के पट्टा के लेके और ये प्रोग्राम चे एक यूथ ग्रुप और प्रयत्न ग्रुप से लेके कर ली और अवेयरनेस फैलाए के लिए हर एक ठो यूथ के इनविटेशन कार्ड दिवल जाए रहे और एजुकेशन के बढ़ावा दे के लिए हम आज ई प्रोग्राम ली बिरसा मुंडा जयंती के लेके।